नतिया के खोजत खोजत हमार अतरी फेफड़ा गुर्दा सब सूख जाई लागत कि एक भोरे से गोई बा विपत लगावा ना विपत मारा ना इ नतिया के घर के कोनो चिंता बा हो मोर धन बिला ताटे मोर गरु भूखे बाड़ी सन आए अभी खनिया मावा तनी खेत में ले इ नतिया का करत एकरा जैसन मरद रहो चाहे ऊपर पड़ी जाओ हम रण मुस्मात बन के रही उ ठीक बा हो भगवान जी आई हो दादा आ धन में आग लगावता नतिया के देह नइखे चलत त कम से कम नतिया घरों के कमवा करी दू घर बनैलहु रही त ठीक रहे आ आई दो गालवा पी पी के खाली मोय अपना करेजा में अपने एथी करत टे आ दो गालवा मोय करेजा साड़ लिहलस नतिया के दवाई ना करम हम पियस पी पी के खाली मुआ से जियस अब हमरा इनका से मन भाग गइल बाटे मन भाग गइल बा सही मर्दा मौगी में तलाक हो खता यही कुल रहनिया चलिया से नतिया भेटा जेती न दोगालावा और मुड़िए ओट के चुलिया में झोक देती नतिया के दोगाला के भठिया रे हमरा के जियल हराम क देले बा आई गो माई कपार दुखाए लागल हमार कौन हरे भागो ने एगो अपने मन से हाय कल भइल बनी तू लोग हमरा के नतिया के बेटी एथी करत हो सरे भागो सनो ने मरद के आशीर्वाद में जिंदगी में खुश रहो नतियू तू ही हड़ा हां अच्छा आ गइलो ऑफिस में से कौन ऑफिस है कौन का ऑफिस कुली का ऑफिस तो खराब कर रहे तहरा चलते हम हाय कल हो गइल बानी घोकला से फुर्सत मिल गइल कर से घोकला से हिंदी में बतिया ना को तुम वो बोले लागल इसका दारू पियला से फुर्सत मिल गइल हां मिल गई थोड़ी दे अरे मुंह फोड़ जा मुंह फूट जाओ दांत फूट जाओ आंख फूट जाओ मुंह तो कर नोच लियो कियता नोच ली पिया तड़ो ओए से बुखार भी ई ना बुझे कि मोगे खेता पे गोल पिया तो खाना बांध के ले जाई खियाई ओकरा के आ ना बुझला होके खाती मर दी अल्लाह रे मर दी आ पी के ड्रामा चले रह तड़ो हम ना तोरा से खेलम हम ना खेलम आ तोरा के अब तलाक दे हम ना रहो हम तोरा पे जो नतिया कैमरा के बुकवा देले बड़े सुरता वाला तो एहसान कर रे का तलाक देंगे हमरा लिए एहसान कर रे त क्या करी तू चलियो तू एजाले तू चलियो कहूं भागियो हमर माजा नतियू 10 बीघा खेतवा में हम आग लगाई ना तोरा के छोड़ के चल जाई ना ये तो तू चाहा तोरा के छोड़ के चल जा हम पी खाई और खेलवाड़िया रखले बैसन छिनरिया अपन भतार नखे समरा हमार भतार के पिया के लूट रहल बैसन जा देविए मां इंसाफ करी हन खेला करो लोग के हमार घर उघाड़ लूट तड़ी लोग आ हे भगवान जी हे प्रभु जी इ नतिया के बुद्धि द के हमारो घर तरी सुरक्षित हो को बताओ 12 बीघा में 2 बीघा है करे चलते बेचनी की बेरोजगार के चलते अब का करी अकेले हम का करी हो दादा ये वो काम बात चुनाव लड़ जो 10 बीघा खत्म हो जाई ओए हो दादा अब मुंह में से ये कोई निकलता ई त मैं के निकल कि तनी हम कमा तनी धमा तनी कमा के रखले रहो तब कहता त निमन लागी हां तोरा ले आदमी के हम कमाए के पैसा से मी संभव वाला बात संभव ना हो हमर करम में आग लागल बाटे हां आग लगाए वाला तो रात हम कहले नहीं कि हम पियो करई ना मानो कह लगी हम सुखी घर में डालम 12 बीघा खेत पे के हमारा ले बिया के लोग हमारा लगा खूबसूरत राजकुमार के बिया तोरा लेका सुर पर नखा से कैलस बिया में सुने का बानी हम ओकरा ले बड़े पाइप सुटने छोड़ नहीं तू कोनो फटियारा से कम नहीं खो दो गलवन से हे भगवान तुम्हारे सामने हमार बेइज्जती हो रहल बा एकरा तू कैसे बर्दाश्त करत रह ए बात को तू सांसद में उठावो नहीं तो हम फांसी लगा के जर जाएंगे ए नती तू जरिए जा तारा इहो नहीं के बुझे तू
ऊपर मार रहा है आयो ओकरा जो पियला के बाद में तोरा कुछ नहीं के बुझात हमारा कुछ नहीं है बुझात हमारा कुछ नहीं है बुझात तू पियो छोड़बो कि ना ना हम तोरा के छोड़ दे पियल ना छोड़ो तारे के फांसी लगवा देम ना जेल करवा देम हे गांव के लोग जनता ग्रामीण हमारा ऊपर गांव के लोग बहु कंफ्यूज होता कौन बोल अगर हे एको माई हम कहां जाइए दादा पहले बात ना दिया रोज पी के आके रो ले और स्त्री के रोए के परम कर्तव्य है तू पहले रो ले ओकर बाद हमर बात सुन रो ले का रोई बड़ा तबारो होता हम का रोई आप तो लोग आत्मा को रोए तो तू है आओ आत्मा अपन रोत नो तो शरीर रोए तो कर गयो आ देख एगो बात सुन हमार बात सुन का हे गांव का जनता जनार्दन हमारे पास एगो खूब मोट वॉइस लेखा में रारू बिछाऊ बिया अगर केहू ललाई तो मैं देकर ले सकता कोनो ऑब्जेक्शन कोनो पैसा नहीं के हे भगवान तुमने के बेचबा हो हम बानी नु की तार घरवा समरल बेटे चला ताटे ठीक नु अच्छा। ना तो सब लूट पट के लेके भाग जियो सन ठीक नु आ तू हमरा के बेचबा चलो हम ही तारा के बेच देतानी चलो ना तो ए खाली बेच के दिखाओ हमरा हम मानी में तोरा बोली लगावे लगना तो हां ए भैया बहिनी लोग आया। ले जा ई 205 रुपया दे के भटियारा के ले जा लोग ई घोकी नली में ढिमलाई रही ठेठा बावाना ई नटूरा कोनो काम के नइखे इलाए के ले जा लोग के घर में एथी भइल होखे तो जेकरा घर में ढेर रुपया हो गले चलो हमरा ओकर हम धन ना चाट बनी तो हां ये कमाए के त लूर बाना तो उड़ाइबे न करबा अरे तो इससे के बोली लगावे रे ले जा लोग खूब खाला पिएला कोनो ले ले रे बिना काम के आदमी के कोनो लेबे ना करियो सन हम झूठो के बेचत अरे बेचे खातिर बेहतर क्वालिटी लेखा बात बतिया पर वजह से हम हे गांव के इच्छुक जनता जनार्दन लोग हमारी बीवी काली है मोटी है लंबी है और क्या करती है हाँ सारा घर का काम करती है आइए इसे फ्री में लेकर जाइए फ्री में लेके जाइए एक मिनट मिस्टेक हो गया 10 रुपए चढ़ाइए और इसे लेकर जाइए अब खुश ए भगवान आइयो माई हम तो कहीं की खाली धनवे दौलतिया बेची नतिया हमारो के बेचे के बात को होता हो दादा अब वो 10 रुपए में ए भगवान हम के करा भी जाई कौन भगवान भी जाई को बेले भगवान भगवान करो तनी कहिए लेबर तो बुझाते नहीं के कि हम कहां जाई का करे तू राक्षस राज भी हो भगवान भी का करो जी रे भगवान भी हमरा लेखा शुद्ध ब्रह्मचारी जालो तू करा कट मेला में चलू हमारे कोरे कोटे में कोई समझ ले बड़ा मुंह से कह देता रहे से अच्छा ये बताओ खाली कोबेले मारते बड़े कुछ खाऊं पिए खातिर सिंजइले बड़े गोबर खाइबा गोबर माटी दी उरे के हमार बाप दादा गोबर माटी नहीं खेले तो हमने शुरुआत कैसे करना हां तो बाप दादा तब दारू ना घोकले रहे बच्चा बजा के रखल रहनु के मेरा बबुआ के काम करी हमर बबुआ ना हुआ कमाए तो खेती बाड़ी को के खा ली हो लेकिन बबुआ तो उचारन दला बबुआ तो भूखे के चाहिए बबुआ के तो धन में आग लगाए के बाटे हां ई बात अगर हमरा के कुमार में समझैले रहत त हम पियोकर ना भइल अरे फोने ना चलत रहे घरी ए लाउए ना रहे हमरा घर फोन चलत रहे तू बिजी रहिस दूसरा से ओकर ए दादा यो माई हमरा के काहे बदनाम करत आ तो कॉन्ट्रैक्ट दूसरा और भइल रहे बीएसएनएल से आरे एयरटेल भी आउते फेल हो गई ठीक है कोदड़ हमरो धोखा ना करे के चाहत रे एक और ये जो रे एक और मतलब धोखा दे के आई नी धन लेके चाटा तनी कवनो सुख सवारत नहीं एक और मतलब कि मुररिया ले प्रेम करत रहे हां अब बात खुल गई हमरा के पियोकर कहले आई दो कुल बात पियोकरे भी कहती है हम झूठो कहनिया मुररिया ले प्रेम न रहे ना रहे तो मुररिया का नाम कैसे जोड़ वो नाम ना रहेला झूठे बता दे पिया काढ़वा हमरा के मारियो बेटा जब उठ के कैसे लजा के भाग गई ऐसे ऐसे चले ले लजा ले तो हम बुझाते नु हे
हमरा पियोकर साबित करे एकरा कम बेवफा साबित को के भेज दी साला मेहरानू के चलते हमारा का से का बने के पड़त रुए कबो मेहरानू खुद हम ही बनतानी आ बावर्चियो बनतानी ऐसन मेहरानू रहला चाहे ना रहो ना रहल ऐसन मेहरारू रहल चाहे चूल्ही में ढूक गइल बात बरोबर बा